सामिन ॻोठ लाखी टोपो समा मां दोस्त अली साम्हूं लिखियो। दोस्त अली साम्हूं माणियो पंहिंजो नज़म जेको प्रोग्राम खुशबू खुशबू ख़्याल जे हिन मोड़ ते अवां पिरनि जे नज़र करियूं था। खणी शहर तुंहिंजे वरी कोन अचबो, खणी शहर तुंहिंजे वरी कोन अचबो, पली आस तो मां परे यार रहबो। अवां जे पुॼाणा इहे चार यादूं हयाती संबूरी संभाले रखंदुसि। निभाए सघियासीं न सम्झी सघियासीं, विछोड़ो चङो आहे विछोड़ो असां वस। रवा जी ज़मानो भला किथ त सहंदो, असां जूं सदाऊं भला केरु ॿुधंदो। न ही इश्क मरंदो न ही प्यार पलबो, खणी शहर तुंहिंजे वरी कोन अचबो, पले आस तो मां परे यार रहबो, पले आस तो मां परे यार रहबो। ज़रा सोच तो बि कया वेल केॾा, ज़रा सोच तो बि कया वेल केॾा, साम्हूं सेर विच में तो लोढ़े छॾियो आहे। दगाऊं दिलासा रुसामा बहाना किनारे हमेशह चढ़ियो ऐं लुढ़ियो आहे, किनारे हमेशह चढ़ियो ऐं लुढ़ियो आहे। रहियो दर्द दोस्त अली सां अकेलो, सहारो मिलियो आहे न कोई बतेलो। वफ़ाइन लाइ हाणे ख़फ़ो कोन खणबो, खणी शहर तुंहिंजे वरी कोन अचबो, पले आस तो मां परे यार रहबो, पले आस तो मां परे यार रहबो।